हसन सलवातुक अलैहि व अला आबाए फी हाज़िहि साअति व फी कुल्लि साअत वलिय्यन व हाफ़िज़न व क़ाइदन व नासिरा व दलीलन व जीअं त असीं अलामा साजिद अली नक़वी साहब जी हिदायत ते तालुका जेकाबाद में 5 रोज़ा इन हवाले सां असां दूर दराज़ इलाइक़नि में वञी करे जिते रस्ते जी सहूलियत न हुई, कॾहिं असांखे गाड़ी ते वञिणो पए पियो, कॾहिं पैदल सफ़र करे असांजी पूरी टीम असां सां गॾु हुई। असां आवाम जी ख़िदमत कईसीं ऐं तक़रीबन कुझु अहिड़ा माण्हू हुया जंहिंखे खाइण पीअण जे लाइ कुझु बि न हुयो, उन्हनि ताईं असां दवाऊं पहुचायूंसीं, उन्हनि जो चेकअप कयोसीं, उनजो इलाजु कयोसीं ऐं तक़रीबन जेका बि आवाम हुई साईं जन जो तहे दिलि सां शुक्र अदा कयो। अलामा साजिद अली नक़वी साहब जन जी महिरबानी हुयूं जन असांखे ख़िदमत करण जो मौक़ो ॾिनो ऐं हिन आवाम जी भलाई कई। मामन सज्जन डॉक्टर मंजूर अली إلهي أعظم البلاء وبرح الخفاء وانكشف الغطاء وانقطع الرجاء أضاقت الأرض ومنعت السماء